जांगर नहीं तो चले बेटा रे, जांगर नहीं तो चले बेटा रे, जांगर नहीं तो चले। जांगर नहीं तो चले बेटा रे, जांगर नहीं तो चले बेटा रे, जांगर नहीं तो चले बेटा रे, जांगर नहीं तो चले। जांगर नहीं तो चले बेटा रे, जांगर नहीं तो चले बेटा रे, जांगर नहीं तो चले बेटा रे, जांगर नहीं तो चले। बेटा। हाँ, का होगे दाई? का कहंव बेटा? हाँ। जब ले तोर दादा खतम होय हे बेटा। सही बात हे। तब ले मोर जांगर नहीं चले रे। सुनत हो दाई? हाँ बेटा। सियानी शरीर आगे हो दू। ए शरीर हे तेन कतेक दिन एक समान रही दाई? ए माटी के तन ला माटी में जाके ही मिलना हे दाई। हाँ बेटा। है नी? आए हे सो जाए गा दाई। राजा रंक फकीर, कोनो सिंहासन चढ़ी चले दाई, कोनो बंधे जंजीर। ए बेटा बहू के रहत ले तोला कहीं भी बात ला चिंता फिकर करे के जरूरत नहीं हे। अउ तोर बहू तोला खोजत हवे घर डहन। ले चल कहिथंव दाई। ले चल बेटा। ले चल। आई जांगर नहीं तो चले बेटा रे। सही बात हे दाई। आई जांगर नहीं तो चले बेटा रे। आई जांगर नहीं तो चले बेटा रे। जांगर नहीं तो बेटा। का होगे दाई? आगे मोर चौथापन सियानी। सही बात हे। आगे मोर चौथापन सियानी बेटा। जांगर। ले चल दाई, ले चल। आगे मोर चौथापन गा, आगे मोर चौथापन गा, जांगर। आगे मोर चौथापन गा, आगे मोर चौथापन गा, जांगर नहीं तो चले, जांगर नहीं तो चले। ये बेटा। ले देख। अपक के गिर गेंव का रे? सुनत हो दाई, तैं सियान होगे हवस, अतका दौड़ई दौड़त हस, अतका भागत हस, अउ मैं जवान आदमी तोर ले पिछुआ गेंव, अतेक पन मत दौड़े कर दाई। ले। उठा बेटा। खड़े हो। का करों रे? मैं अपक के गिर गेंव कहत रहेंव बेटा। अतेक पन मत दौड़े कर। का करों बेटा? अपक के गिर गेंव रे। एक ठन बात ला सोचथंव बेटा। का बात ला सोचथस दाई? बेटा, ये बहू ला आए 15-20 साल होगे बेटा। आए तो होगे दाई। है नहीं? हाँ। इला लोग लइका नहीं देथे बेटा। सुनत हस दाई? हमर घर अंधियार हे रे। सुनत हस? हाँ। अगर हमर करम किस्मत में होही, तो ये ऊपर वाले बिल्कुल हमू मन ला औलाद, बिल्कुल संतान हमू मन ला दिही दाई। अपन मन ला धीरज रख, भगवान के घर देर हे दाई, अंधेर नहीं हे। का धीरज राहत हे बेटा? तोर ले छोटे छोटे मन के दू दू तीन तीन झन लोग लइका आगे बेटा। बात तो सही बात हे, लेकिन एक ठन बात मैं तोला कहिथंव। लेते, महूं खेला लेतेंव कहिके मोर आत्मा चुरत रहिथे बेटा। सुनत हस दाई? हाँ। कम से कम अपन मन ला संतोष करे बर, अपन मन ला मढ़ाए बर, ए गांव बस्ती वाले, ए पारा पड़ोस के लइका मन ला पाके, ओ लइका मन ला खेला के, ओ लइका मन ला भुलवार के अपन मन ला मढ़ा ले कर कहिथंव दाई। बेटा, हाँ। दूसर के लोग लइका कतको पाले बेटा, अपन घर में नहीं हे बेटा, काकरो घर नहीं हे बेटा। ओ सही बात हे। अउ कहाँ गे हे बहू हवे? तोर बहू कहूँ नहीं गे हे, तोर बहू तोर लिए व्यवस्था में लगे हे, तोर बर गरम भोजन, गरम पानी के व्यवस्था में लगे हे दाई। का गरम पानी, गरम व्यवस्था में लगे रही, बैठे बैठे खात हे, उखल दादा धरे हे रे। सुनत हस दाई, जतका ये बात बोलत हस तेला मोरे तक बोलबे। अगर ये बात ला तोर बहू कहूँ सुन ली, अगर ओकर कान में जरा सा भी खबर पहुंच गे, तो बहुत बड़े हमर घर में झगड़ा पैदा हो सकथे। ये बात ला मोरे तक बोल कहिथंव मैं। नहीं, ओला डराबो, बैठा बैठा खाही, उखल दादा धरे हे बेटा। नहीं, नहीं, बेटा, बेटा, रोना पारा तेला खाली जो जो करत हे। कहाँ बैठा बैठा खात हस रे वो? खाबो, खाबो, कमाता तो खाता है तो रोना पारा। हाँ? जब देखबे तब खाली झगड़ा लड़त रहिए, खा रोना पारा ते। तोर खातिर किनारा है। बैठा नहीं तो, जतका चुप नहीं रहता, क्या मुर्रा चढ़त रहिए, खा रोना पारा ते। ए वो। धुंधिया काबर हे? तुमन चल काबर हे तोर मुर्दा गिरा? पट ले मर जाते थे, धरती मैया टप ले उठा ले। त तुमन शांत रहो, तुम नहीं रहो। कतका झगड़ा तो ए पारा परोस के मन सुनही, का कही, घर घर झगड़ा होथे, अइसे कही। नहीं तो दे लो, काय रात दिन खाली वही बात ला लाथे, वही बात ला लेकर। कैसे करबे, सियान आदमी बोल देथे, तोला समझदारी होना चाहिए। जतके चुप रहबे, ततके मुड़ म चढ़थे, का रोना पारा तेन ह। साग ले ज्यादा भात रहा धरा था सारा तो नाश होती। वो दुनिया का बड़ा। बोला। हाँ, बैठे बैठे। दुनिया भर के मत उठक, मैं बता दे हाँ। ये बेटा। का हो गे? ततके सुनत हँव, ततके इतरात हस। इही सियान मन कथे बेटा। का कथे दाई? उड़ा भठैला टंगरी टोर। हाँ। उड़ा भठैला टंगरी टोर। काली खोरी ल बना ले बेटा, फेर बंगरी ल छोड़। अरे, देखो, ये तो रोना पारा। हम गए भाई का बड़े देखो, एक ठक ठीक ले बियाह के खा, दुनिया भर ला गोठियात हस रे, तो रोना पारा। हो गया, तो को खा नहीं होत हस। अबे तोर बाप घला ला के तो नाश होती। हाँ। जतका झगड़ा था, ततका तोरे चुप तो रहा किथा। का कथस रे? अत शांत तो रहे करो किथा वो। ये बेटा। का हो गे? तो सास तीर तार के सोगाथे रे। काबर सुनत हस दाई? हाँ। ए हमर जेन ए बस्ती के मन आथे, ओला सरपंच पद बर नियुक्ति करइया हे का वो? नियुक्ति वाले नहीं बेटा, तो सास टोनही हे रे। आ, ओकरे सेती हमर ससुर ला खास रे तो रोना पारा। हाँ। नहीं रे। ओकरे सेती हमर ससुर ला खास, ओकरे सेती ये देवरी के मन बोला, ये गांव के मोला को पाछू बलाथे। तोला, जा तो, तोला देख के वो अत्ते डहन भागथे रे तो रोना पारा। ये बेटा। का हो गे? रायपुर वाले तो मोला तो यार ही बेटा। ले बने यारी से। तो कथे चल न बहिनी तो बहू दाई घर जाबो कथे। तो गे रहे हो। तो गे रहे बेटा तो सास घर। बढ़िया बात हे, बढ़िया चल दे दुनिया जाते तो सास घर गे बेटा। खाए बर भाजी रे, अउ बताए बर कुकरी, अउ पहिरे बर लुगरी बेटा, चारों मुड़ा उघरी रे। हाँ, ससुरे तोर रोना पारा, का नहीं गोठियाबे, हाँ। रहबे डोकरी कब के खाए हे, कब के पिए हे। हाँ, तो जाना निकले रे गली डहार। निकले को मेला देखे तुमन शांत रहो पहली। सुनत हस? का? दाई ह बिल्कुल सही बात ल कथे, सियान आदमी हे। कतका बेर नहाथे, कतका बेर खाथे, कोई पता नहीं हे। एक काम कर, सबले पहली तेहा दाई ले पहली नहा। हाँ। ओखर बाद फिर ओला भोजन कराबे। हाँ। जल्दी जा। चल नहाबे। अबे नहा। कते में नहा? का मोला उठाबे हे, कथा से घिसको ठस रे ते नाश होती। हाँ, अच्छा, हाँ, चलो। ऐसा नहीं तो होई जाओ दाई। देख ले बहिनी, हाँ? कते दुख ल घला एकर सहाव, हाँ? खाली ठगड़ी उठथे, ठगड़ी बैठथे, हाँ? अउ देख ले अपन बेटा मेर आके का का कहाथे, दुनिया भर के चारी लिगरी गोठियाथे। अउ नहीं नहावा, नहीं नहावा के कहिथे, आज एकर रोना पारा तेला डबकत पानी मुसनहूँ। मैं का करा जड़ी ते निकल गे जान नंगर पोड़ी। तरिया खोजे, नदिया खोजे, ढेकी कुड़िया खोजे, नहीं मिले राजा। माय मइके जावत, संगे संगे जावत जोड़ी। ए डोकरी दाई। का ये बेटा? ते कते जोड़ी के बात करथस वो? वो दे चप्पल के जोड़ी के रे। ए, संभाल के। मैं मर के जी जात रे। ए दाई, दाई। ए बेटा। मैं तोला एक ही ठाव, अतेक पन कलप कलप के रोवत हस, अतेक पन चिल्ला चिल्ला के रोवत हस, अइसे का बात होगे, का दुख होगे तोर बेटा के रहत ले? खलाक दिस बेटा रे, चिकन उसना गे बेटा। कोन हा तात पानी म उसनिस हे? कोन हा उसनिस हे कथंव वो? का करबो बेटा, बहू उसनिस रे। ए चंदा। काहे? नहीं चंदा, मैं तोला एक ही ठाव, कम से कम दाई बर ते गरम पानी लेके सुमर ठंडा पानी मिला ले रहिते। ना हो। हाँ। मैं हा ए दे बारी डाहन गरम पानी निकाले हंव। हाँ। अउ ठंडा पानी ला ला के घर भीतर आत हंव, तोर दाई उसने डरत, त मैं का करंव? ए दाई। काय बेटा? मैं तोला ये कहिथंव, तोर बहू बढ़िया तोर बर गरम पानी ला के मढ़ाइस हे, अउ ठंडा पानी लाहूं कहिके कुरिया डहन घुसरिस हे, करियो गरम पानी धुन ठंडा पानी छू के नइ देखते दाई। ते जादा मोहा गे हस का रे? नहीं, मोहा गे, दाई डहन कोन बोलही भैया? हाँ, बहू डहन दुनिया बोलही, बहू आ जाता है, खोली घुसरे हे, घुसरे घुसरे खात हे मुसवा। कोई बात नहीं दाई, तोर सेवा करना मोर फर्ज हे। ए चंदा, काय? एक काम कर, मितानिन दीदी मन घर जा, काबर आजकल गवर्नमेंट ह, शासन ह मितानिन दीदी मन के जरिए मुफ्त में गोली दवाई देवत हवे। हाँ। गांव के जितना भी दुख पीरा पड़े हे तेन मन ला, त मितानिन दीदी घर जा, जेन भी मलहम गोली दवाई लगत तेन ला ते मांग के आ। कोन हा? तैं हा? मर जान तोर दाई ह खपलात रहा, कइसे राती लड़त रहे के मने जान जा अपन। त तैं नहीं मरस, वो संसार में रहे बर आए हस तैं। कोई बात नहीं दाई, तोर सेवा मैं करहूं। एक काम कर, दाई ले भोजन करा पहली ते। हाँ। बेटा, एक काम करो रे। नहीं आ रहे हैं। चल खाबे हो। कते मेर खाबे? घर में खाबे, अउ कोन मेर खाबे? तो ना सोचिस। ला, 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 मैं कौड़ा भूत। ईमान बनी सब ला तो मरना आथे, कोरोना पारा तेला मरना घला नहीं आय वो। हाँ, कहूँ उठा लेतिस ना कि मान ले कट्टा नरिया ला चढ़ाते हैं कोरोना पारा तेला। ए ले चल खा। का मोला पटक के पानी देबे रे? पटका जाबे। बोला पटक के जाबे। खपलाबे। हाँ, कहीं मरबे बने पट ले। ए ले बने खा। ये बेटा, ये रे। दाई। भात हलावा। ए दाई। का रे? तोर बहू लाके तोला अतका सुंदर भोजन परसे हवय, अउ तैं यहाँ का बीछ बीछ के खावत हस कहिथंव। नहीं, तोर दाई कुकरी चिया होय, फुदा फुदा के खाय बर। ये बेटा। का होगे? तेने भांटा साग रांधे हे बेटा, मैं भांटा साग ला खाए नहीं, मोला पटक के देवत हे दादा हो, देख ले दाई हो। मैं नहीं खा, चल भात हा उतर गया, अंदर के भात कर दे हे वो, मैं नहीं खा बेटी, मैं नहीं। ए चंदा, काहे? मैं तोला एक ही खाऊं। का? दाई बर बढ़िया गरम भोजन बनाबे कहिके तोला चेता के गे रहेंव, मैं बार बार तोला कहे रहेंव। ये दाई छू के देख ले ना, गरम हवय धुन ठंडा तेन ला। अब सियान आदमी तो झूठ नहीं बोले चंदा। एक काम कर, जतका भोजन गंवाय हे तोला पहली सकेल तैं। हे अनकुंवारी दाई, तोहिन खाक पट ले मरी, पेट ले उठा ले, एखर रोनल पारा। तिही उठाही रे, तिही उठाही। वो ज्यादा भाई है का? अलग अलग खा, खा। हाँ, मोर बर कर ना। हाँ, आज तुझे बाछी रख ले था। कोदो हजार थे तो रोनल पारा। तो धुकिया का पर है? हाँ। ए चंदा, सुनत हस? हाँ। एक काम कर, दाई बर ते गरम भोजन के तैयारी फिर से कर, अउ दाई के कुरिया के कपाट लगा। काबर दाई आराम करही त हमू मन ला आराम करे के मौका मिलही किथे। आओ। सुनत हस चंदा? ये बेटा, ये रे। का होगे दाई? कपाट ला झन लगा बेटा। काबर? मोर पेट ह बिगड़ गे रे। छर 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 बही डहर लगत हे बेटा। ए दाई। का रे? सुनत हस? हाँ। जेन हमर गांव के जेन सरपंच हे, तेन ह घरो घर म शौचालय, सेप्टिक के निर्माण करवाए हवे गवर्नमेंट के आदेश के द्वारा। तो हमला बाहर में जाना सख्त मना हे। जेन अगर कोई बाहर में जाही, ओला 500 रुपया जुर्माना रखे हे दाई। हमला घरे में उपयोग करना ज्यादा जरूरी हे। नहीं बेटा, मैं नहीं रह सको रे, ज्यादा हो गए रे, ये रे चक्कर रे। ए चंदा, काहे ना? सुनत हस? हाँ? मैं एक बात सोचत रहेंव चंदा। काय बात हे? आज अइसे नाचा संघ के मीटिंग में बइठे रहेन ना, हाँ। तो दू चार झन सियान मन कथे, "तुम्हर घर में बहुत बड़े झगड़ा पैदा हो गे हवे जी।" हाँ। अउ वो झगड़ा काहीं नाम से ना हे, केवल एक बाल गोपाल के नाम से हरे, अइसे कथे। एक झन सियान कथे, "जेन हमर पड़ोसी ग्राम हे, उहाँ एक झन बइगा महाराज आए हवे जी, जाके बइगा महाराज करा देखना सुनना करवा लेतेस, हो सकही तोर मनोकामना पूरा हो जातिस।" तो मैं सोचत रहेंव चंदा, बइगा महाराज करा जाके बइगा महाराज ले निवेदन करके अपन घर में लेके आ जातेंव, का अइसे कहिके। ते काय सोचथस? मोर मन में इही हवे चंदा। त लेना का होही? बुला ले। ठीक हे, मैं जात हंव बइगा महाराज ला कइसे भी करके लेके आत हंव। हाँ। सारी लोरी लोरे, सारी लोरी ला, सारी लोरी लोरे, सारी लोरी ला, सारी लोरी लोरे, सारी लोरी ला, सारी लोरी लोरे, सारी लोरी ला। हम तो जाबो धके धके मछरी मारे बर, आगी मारे रे तोरे मछरी। हम तो जाबो धके धके मछरी मारे बर, आगी मारे रे तोरे मछरी। सारी लोरी लोरे।